वफ़ाक़ी काबीना तहरीक इंसाफ़ जे पुरतशद्दुद एहतजाज दौरान विगोड़नि में मुलविस अंसरनि ख़िलाफ़ कार्रवाई जी हिदायत करे छॾी। वज़ीर आज़म शहबाज़ शरीफ़ जो चवणु आहे त इस्लामाबाद में हिकु दफ़ो ॿीहर डफेड़ पकड़ियो वियो। क़ानून लागू कंदड़ इदारनि सुठी हिकमत अमलीअ सां धरणो ख़त्म करायो। अॻिते खेनि अहिड़ो मौक़ो न ॾिनो वेंदो। एहतजाज सबबि मईशत खे नुक़सानु पहुतो आहे। विगोड़ी तरक़ीअ जा मुस्तक़िल दुश्मन आहिनि। 2014 खां अॻु इस्लामाबाद ते का जो को तसवुर ई न हो। पुरतशद्दुद एहतजाज जो बुनियाद PTI विधो। वैसड़ी अपकारी हुते थींदी आहे जिते अमन हूंदो आहे। डफेड़नि खे मुल्की तरक़ी बर्दाश्त न थी रही आहे। मुल्की तरक़ी लाइ सख़्त फ़ैसिला करणा पवंदा। नव में वाक़े में मुलविस जवाबदारनि खे सज़ाऊं मिलनि हा त अॼु अहिड़ा ॾींहं ॾिसणा न पवंदा। वफ़ाक़ी सरकार अफ़गान शहरनि खे इस्लामाबाद छॾण लाइ 31 डिसंबर ताईं जी डेडलाइन ॾेई छॾी। वफ़ाक़ी घरू वज़ीर मोहसिन नक़वी जो चवणु आहे त NOC खां सवाइ कंहिं बि अफ़गान शहरी खे इस्लामाबाद में रहण जी इजाज़त नाहे। अफ़गान शहरी 31 डिसंबर खां पोइ इस्लामाबाद में रही न सघंदा। इस्लामाबाद शहर जा समूरा रोड खोलिया विया आहिनि। माण्हू मरण जी ॻाल्हियुनि में का सचाई न आहे। जेकॾहिं को माण्हू मुओ आहे त लाश ॾेखारियो वञे। JUI सरबराह मौलाना फज़ल रहमान चयो आहे त एहतजाज सां मसइला हल न थींदा। ॻाल्हियुनि ज़रिए ई मसइलनि जो हल निकिरंदो आहे। कंहिंजी आज़ादी लाइ ॻाल्हियूं थियनि त रस्तो निकिरंदो। PTI खे एहतजाज मशवरो JUI न ॾिनो हो। कारकुननि खे विगोड़ बदिरां पुरअमन रस्तो ॾेखारणु घुरिजे। KP ऐं बलूचिस्तान जूं हुकूमतूं अमन अमान जे मसइले ते संजीदा नाहिनि। मौजूदा सूरतहाल जो सबबु 8 फरवरी ते थियल आम चूंडूं आहिनि। सिंध सरकार ग्रेटर थर कैनाल फेज़ 2 जी अदावत खे गॾियल मुफ़ादनि वारी काउंसिल में चैलेंज करे छॾियो। दरख़्वास्त में चयो वियो आहे त सिंध असम्बली ग्रेटर थर कैनाल जी अदावत ख़िलाफ़ ठहराव मंज़ूर करे चुकी आहे। ग्रेटर थर कैनाल जी अदावत पाणी जे मुआहदे जी भञकड़ी आहे। सिंध TV नेटवर्क जे सॾ ते 1 डिसंबर ते मज़हबी भाईचारो सां सकावत सिंध दरिया संज मिश जे सिरेट सकावती ॾियारो वेझो ईंदे ई हर पासे सकावती रंग निर्वार। कराची जे इलाइक़े माड़ीपुर ग्रेक्स में सकावती तक़रीब फ़नकारनि माण्हुनि खे जुमाए छॾियो। सेमर जी हाई स्कूल में बि सकावती तक़रीब दौरान बि टेबलोस पेश। सांगड़ जे प्राइमरी स्कूल में तक़रीब ॿारनि जूं सिंधी गीतनि ते झुमरियूं। शहदादपुर जे हायर सेकेंडरी स्कूल ऐं कॉलेज में सकावती तक़रीब दौरान सिंधी गीतनि ते रक़्स। बदीन गवर्नमेंट बॉइज़ हाई स्कूल में सकावती तक़रीब शागिर्दनि पारां टेबलोस पेश गीतनि ते झुमरियूं। बिरिया सिटी जे हायर सेकेंडरी स्कूल में सकावती तक़रीब गीतनि ते रक़्स। टंडेबागी जे हायर सेकेंडरी स्कूल में तक़रीब दौरान सिंधी गीतनि ते रक़्स। कोटड़ी में भी सकावती रंगनि सां रंगजी वियो। कोहानगी स्कूल में तक़रीब शागिर्दनि तरफ़ां टेबलोस पेश। दुदापुर जे पब्लिक स्कूल में सकावती तक़रीब दौरान टेबलोस पेश गीतनि ते रक़्स। शाहपुर चाकर वेझो सकावती तक़रीब शागिर्दनि पारां टेबलोस पेश गीतनि ते झुमरियूं। पखे जे ॻोठ अल ॾिनो दुनिया में मच कचहरी फ़नकारनि गीत ॻाए माण्हुनि खे झुमाए छॾियो। नओं दहिरो भरिसां हलंदड़ भुटा खोड़ा खूनी तकरार जो जिरगो। मजमूई तौर ते धुरनि मथां 7 करोड़ 70 लख रुपया ॾंड मुक़रर। भुटा बिरादरी ते 14 खूननि ऐं 3 ज़ख़्मी साबित थियण ते 3 करोड़ 90 लख रुपया ॾंड विधो वियो। खोड़ा बिरादरी मथां 10 खून ऐं 8 ज़ख़्मी थियण ते 3 करोड़ 30 लख रुपया ॾंड विधो वियो। सीनियर सियासतदान मुमताज़ भुट्टो ते दहशतगर्दी जो केस दाख़िल कराइण जा खोड़ा बिरादरी ते 50 लख रुपया ॾंड विधो वियो। अमीर बख्श भुट्टो ऐं असद खोड़ जे सरपंच हेठि खूनी तकरार जो निबेरो कयो वियो। गज़ा में फ़लस्तीनियुनि जी नसलकशी जारी। इसराइली फ़ौज जा गॾियल क़ौमुनि जे स्कूल में पनाहगीर कैम्प ते हमला। 13 ॼणा शहीद, केतिराई ज़ख़्मी। अरब मीडिया जो चवणु आहे त गुज़िरियल 24 कलाकनि दौरान 33 ॼणा शहीद थी विया, केतिराई ज़ख़्मी। शहीदनि जो मजमूई अंग 44,249 ताईं पहुची वियो। 1,04,746 ज़ख़्मी। ऐं PCB जे चेयरमैन मोहसिन नक़वी पारां क़ज़ाफ़ी स्टेडियम जो दौरो कम जो जाइज़ो वरितो। संदसि चवणु आहे त चैंपियंस ट्रॉफी पाकिस्तान में थींदी। ICC सां लाॻीतो राब्ते में आहिनि। 20 डिसंबर ताईं क़ज़ाफ़ी स्टेडियम में मुकमल कमु कयो वेंदो।